सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जहाँ रुआ लोग के लगे वो बहुत बड़ खबर रुआ लोग के बीच हम लेके आइल बानी। जहाँ रुआ लोग के पता हो कि चाहिए कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के अगर दरिया दिली के बात कही जाओ तो सही में उनकरा ऐसा जिगर सच में कोई के नहीं है। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि पिछला दिन कैसे छुट्टी मनावे खातिर देश के वीर जवान लोग के पास गई रहलन। वो जब बहुत खुश नजर आवत रहलन पवन सिंह कि वो लोग देश के सच्चा सिपाही लोग के साथे सोशल मीडिया पर बहुत सारा फोटो शेयर करें। वो जाके सिपाही लोग भी हो जाके देश के देशभक्त लोग भी बहुत खुश रहे कि भोजपुरिया स्टार पवन सिंह उनका से मिले आइल बड़न। लेकिन ओकरा कुछ दिन बाद रुआ लोग के मालूम कि छत्तीसगढ़ के सुकमा में भइल नक्सली हमला में जवान शहीद लोग के श्रद्धांजलि अर्पित कैले हैं अपन भोजपुरी सुपरस्टार पवन सिंह। उनकरा शब्द ना रहे, शब्द ना जुटत रहे एह लोग के श्रद्धांजलि देवे से उनकर आँख से आंसू छलक गई। काहे कि वो जवान लोग के पीछे मासूम बच्चा और उनकर घर परिवार छोड़ के गईला के दर्द पवन सिंह के दिल में बहुत जोर शोर से धड़कल बाटे। ये से भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह कहलन कि मराई जितना भी हमार वीर जवान शहीद लोग बा उस सारा लोग के हम सलाम करतनी और हम चाहें कि ए जवान लोग के बलिदानी बेकार मत जाओ। अपना देश के रक्षा करे खातिर ये लोग अपन जान गंवैले बाटे तो ए देश के रक्षा हुई। और आगे कहले हैं कि हमरा से जौन उचित मदद हुई हम एक परिवार खातिर करें। बहुत दरिया दिली इंसान देखौले बने अपन पवन सिंह। इतना बड़ा खबर हुआ लोग के बीच हम लेके आइल बनी। अपना सबसे पहला न्यूज छपरा जिला भोजपुरी पर इस चीज़ के बताओ जा रहा बाटे। ये से रुआ लोग अपन आशीर्वाद प्यार बनौले रही अपन चैनल छपरा जिला भोजपुरी के साथ। और अभी अपडेट करे खातिर रुआ लोग एकरा के जाने खातिर रुआ लोग ज़्यादा से ज़्यादा खबर जाने खातिर लाल बटन दबाई सब्सक्राइब वाला और एक्सेप्ट करी चैनल के भोजपुरी चैनल के रुआ लोग अपना सेल फोन में अपना लैपटॉप में एकरा के एक्सेप्ट करी और छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब करी।